कि जवन मजा बाटे सरुआइन में उ मजा कोनो दुनिया में ना बा। ई बात कहले रहे बहारना के बाबा। तो मर्दवा रहे एगो पीछ हमरे लेखा माइंड डियर आदमी रहे मर्दवा, लेकिन आ गई बनी हमू ससुरारी। ससुरारी ना मतलब सरुआइन के लगे आदत नहीं के छुटल अब जड़ी के छुदड़ी अब का सुधरी। अरे केने बाड़ी हो हमर सरुआइन आ गेले तहर जीजा, खोला किली छोड़ के दिल्ली आ गेले तहर जीजा जी। केने बाड़ी हो? अरे निकला हो, आवा आवा है ने का जीजा जी रउआ आ गई नी। हाँ हैप्पी होली। हैप्पी होली। अब रउआ हमरा के साली से सरुआइन कहे लगल बनी। का करबू, सब समय समय के बात बा। यही समय के बात पर तो बहारना के बाबा कहले रहस कि पहले तू देसी शराब रहू, पहले तू देसी शराब रहू अब अंग्रेजी के वाइन हो गइल बारू। आ शादी से पहले तू हमार साली रहू लेकिन अब सरुआइन हो गइल बारू। इनका खातिर तू वाइन हो गइलू आ साली से सरुआइन हो गइलू, बाकी तू ही बताव तू हमरा खातिर काहे डाइन हो गइलू? ई का कहतनी? ना कुछ नहीं। का जी सरू भाई अपने यहाँ रोज रोज आ जाता नहीं, राउर सौदा का दब बा। जाइए अपने घर दुआरे अपने मेहरारू के साथ खेली होली। अरे रउआ का बुझाई सारू भाई, बानर का जनी है आदि के सवाद। अके डाली फसल में खाद जब भाता रही है होली के बाद। कैसा का बात के गोल गोल घुमोले बनी, सीधा सीधा कहीं ना का कहे के चाहता नहीं। सुनी रउए जैसा आदमी खातिर कौनो हमरा जैसा माइंड डियर आदमी कहले रहे कि फूल बिना माली के, फूल बिना माली के आ ओठ बिना लाली के, फूल बिना माली के ओठ बिना लाली के आ कान बिना कनबाली के आ गीत बिना कौवाली के आ निरहु बिना अमर पाली के आ सही ससुराल बिना साली के सुना सुना लागेला जैसे पान में चूना लागेला। एगो बात कही ने तहरा साथ में तहार मर्द एकदम नमूना लागेला। जैसे बुलेट के बगल में लूना लागेला। अब का कहीं, अब टीमन का तू नीमन लागेलू तो कह देता नहीं, आज बात मार्केट में खोल देता नहीं। चली ढेर पचरा मत पड़ी, सवेरे ही सार के दूध लियाल बनी 1 लोटा दूध, कहीं तो चाय पिया दी गरम गरम। का जी रउआ फिर बेसी बोले लगनी। खाली रउआ जाए दी जीजा के, ओकरा बाद रउआ के मारा तनी हम भिजा भिजा के। याद नहीं खे का अभी परसों के मार? हाँ याद बा। परसों के का साड़ू भाई गिलाई भर रहे का तेल लगा के सरसों के, यही तो याद बा परसों के आई। का जीजा जी रउआ साफ नहीं की बदल? अरे हम तो ना बदल, लेकिन तू बदल गई। याद कर जहिया कुंवार रहलू, हे बायला से पहले हमार रहलू। अरे साली मने रउआ साड़ी भाई मने साफ रउआ बुद्धि ना भरवा के कितना हम इज्जत प्रतिष्ठा करे नी महाराज। साली रही नू रउआ शादी ना भरे तब तक हमर साली नु रही। भुला जाई बाती, टीमनी बात कहियो ना भूलई है। जियत जब तक जान रही, जब तक देह में सांस रही, टीमन याद रखी है। अरे रउआ का जानता नहीं, इनका के हम मैट्रिक के परीक्षा दिवाईनी, इंटर के परीक्षा दिवाईनी, परीक्षा दिवाए में चीट करवावत रही। इनका चीट करवावे के चक्कर में हमार पुलिस मार के पीठ फाड़ देना सब चीट करेनी, पीठ फाट गए लेकिन चीट करावल ना छोड़। अच्छा ना तो हम समझनी कि लोग तो जानते बनी कि आजकल जमाना कितना बुर्बक हो गइल बा कि लोग अपन धन छोड़ के दूसरा के धन खाए के फेरा में लागल रहता। तरवा कहावत नहीं सुन ले का कि बुढ़बा का लगे धन रही तो चला खोइला भी न मरिया। एगो काम करी, लोग अपन चालाकी लेके अपना घरे के रास्ता धरी। हैप्पी होली।
देखो तारू के कोड़ता रे तारा पीछे हम कितना अपना ग्लैमर के तेल जरा देनी आज एगो रंग लगावे खातिर तार मरद जात चिन्हा देले ठीक बा हम जातन काजी रो फिर बेसी बोले लगनी चली जाए रोबा जीजा जी खातिर खाए खातिर कुछो ले आई जा जल्दी जा जा होने अरे हमर साली हम तहार मजनू तू हमार लैला आ जल्दी से वो रंग लगा दी ना तो आज ही तहार बाइला आई ना लगा दी साल भर पर तो आवेला ई रंग के होली आ इहे रंग से बना दी हमरा गाल पे रंगोली अरे हमर साली तहरा यही अदा पर तो उड़ गइल बा रात के निंदिया आ दिन के चाइना सारू भाई तू एंगा ना मन बा रोक जा लेके आवत नहीं हम अपना बैल के सोटे वाला पाइन अरे बाप हैप्पी होली हम भागत नहीं ना तो मार दी तहर मारता गोली बैला साला मुंगा दी अरे सवा जाए